प्रेम भाव आपस रो तूटो म्हाने सुहावे नाय। अरे नीच घरां घर जमा जगावे जावे सत्संग माय। चंद्रावल राणी रे और रूपादे जी रो प्रेम हो जको फीको पड़ गयो और रूपादे जी रे बारे में जाय और चंद्रावल राणी है जकी कई देखो कान में फूंका लगावे मालदेव जी रे। आ महलां री राणी है और आपणे राजघराणे रो कितो भूंडो लागे। और आ राणी रूपादे जी है जकी नीच घरां में जावे और सत्संगां में, जागणां में, चूरमा जीमे और आपणो कितो भूंडो लागे। तो मालदेव जी चंद्रावल राणी ने केवे, आ रूपादे जी बचपन हूँ भक्ति करती आई है, भगवान री भक्ति करती रेवे नहीं और राम जी रो नाम लेवण दे इने। तो के आपणो महल कितो मोटो है, आपणे महल में भक्ति करता ने कुण मना करे? आ रात रा क्यों रुळती फिरे? चंद्रावल राणी रे कहणे सूं रूपादे जी रे महलां रे आडा ताळा लाग जावे, नागी तरवारां रा पोरा, रात री समय रे मायने रूपादे जी ने बारे नी जावण दे। तो एक समय रे मायने धारू मेघवाल, जिणरे घरे गुरु महाराज उगम सिंह जी पधारे और धारू मेघवाल गुरु महाराज उगम सिंह जी रो कांई सत्कार करे और कांई बातां बणे, देखो आगे। अरे मैं तो लागूं गुरु जी पाय, चरण में चित लाऊं। लागूं गुरां सा पाय, चरण में चित लाऊं। म्हारा सतगुरु, म्हारा सतगुरु दीन दयाल, चरण में चित लाऊं। बोलो अजमल घर अवतार की। धारू मेघवाल गुरु महाराज उगम सिंह जी रो सत्कार करे। मैं लागूं गुरु जी थारे पाय, चरण में चित लाऊं। अरे म्हारा सतगुरु दीन दयाल, चरण में चित पाऊं। धारू मेघवाल गुरु महाराज उगम सिंह जी रे आगे हाथ जोड़न के, हे गुरु महाराज, इण कलयुग रे मायने मैं किणी सेवा पूजा करूं ताकि म्हारो संकट है जको सब दूर हो जावे। जिण टेम रे मायने गुरु महाराज उगम सिंह जी धारू मेघवाल ने केवे, धारू, अरे इण कलयुग रे मायने धारू साचा कहीजे देव वो। हरि निसदीन भज लोगां ने प्रेम सूं, हरि निसदीन भज लोगां ने प्रेम सूं। अरे गुण गावो रात जगावो, सारो सासू सासरे गुण गावो, गुण गावो भाई रात जगावो। सारो सासू सासजी जमलो जगाईजे साचे नेम सूं। भाई फागणियो जगाईजे साचे नेम सूं। ए हो। वाह रे मामा, वाह रे मामा, वाह। बीज ने थावर रोवा आवे बीरा धारू रे, बीज ने थावर रोवा आवे बीरा धारू रे, जमलो जगाईजे साचे नेम सूं। बोलो अजमल घर अवतार की। धारू मेघवाल ने गुरु महाराज उगम सिंह जी केवे, इण कलयुग रे मायने साचा कहीजे देव, अरे निसदिन भज लोगां ने प्रेम सूं। के रे धारू, इण कलयुग रे मायने रामदेव जी महाराज री सेवा पूजा कर, जको थारो संकट है जको सब दूर हो जाए। इण कलयुग रे मायने साचा कहीजे देव, अरे निस दिन भजलो बाने प्रेम सूं। गुण गावो रात जगावो, सिमरो सासो सास, अरे जमो जगाईजे एक साचे नेम सूं। तो धारू मेघवाळ के रामदेव जी महाराज री सेवा पूजा करिया हूँ, म्हारो संकट दूर हो जाए तो मने विधि बताओ, मैं विधि रे अनुसार मैं रामदेव जी री सेवा पूजा शुरू करूँ। कह्यो बीज ने थावर रो बार, थे दूज केवो और मैं बीज केवां। बीज ने थावर रो बार आवे बीरा धारू, अरे निस दिन जमलो जगाए। नव नाथ 84 सिद्ध, नव नाथ 84 सिद्धां ने बुलाईजे और बुलाईजे थारे अठे जमे रे मायने राम जी आवेला, इण जमे रे मायने थारे भगवान चार भुजा धार ने दर्शन देला थने इण जागरण में। और बुलाईजे राम जी बाई रूपा ने, रूपादे जी ने आखा दईजे और थारे जागरण में रूपादे जी नी आए तो थारो जागरण है जको असफल हो जावेला। धारू मेघवाळ हाथ जोड़ के बाप जी जात रो बांबी हूँ और मैं मेघवाळ हूँ और मने रूपादे जी कने कुण जावण देई और ठा पड़ जाई अगर मैं जाऊं तो मने होटा कूट कूट हेड़ो कर देई। तो जिण टेम रे मायने धारू मेघवाळ ने गुरु महाराज उगम सिंह जी केवे, मैं थने विधि बताऊं, उण विधि रे अनुसार रूपादे जी ने वाइक दिया। अरे लेने तंदूरो मांजली, रात रा निकळजे बीरा धारू रे। अरे भगवो तो भेष बणाई ने, भगवो तो भेष बणाई ने। लेने तंदूरो मांजल रात रा निकळजे वो, भगवो तो भेष बणाई ने। भाई भाई। अरे कामड़िया ने आखा दिया, बांध लीजे धारू रे, कामड़िया ने आखा दिया, बांध लीजे धारू जी, अरे मेला अलख जगा, धारू मेला अलख जगा। बोलो जमल हर अवतार की। उगम सिंह जी केवे धारू मेघवाळ ने, लेने तंदूरो मांजल रात रा निकळजे बीरा धारू, भगवो वस्त्र धारण कर और कामळ में आखा बांध ले और रूपादे जी रे महलां नीचे जान अलख जगा और रूपादे जी आवेला नीचा, जिण टेम रे मायने जागण रा वाइक है जका दे दीजे, जागण रा आखा दे दीजे। अब धारू मेघवाळ आधी रात री समय रे मायने भगवा वस्त्र धारण कर और तंदूरो हाथ में ले और रूपादे जी रे द्वारे जावे आखा ले, महलां नीचे जा और अलख जगाई तो रूपादे जी धम धम महलां सूं नीचा उतर और बारे आन पूछे, रे भाई, रात री समय रे मायने कुण है भाई साधु संत? जिण टेम रे मायने धारू रूपादे जी ने केवण लागो, धारू म्हारो नाम है उगम सिंह जी रो चेलो, गुरु आज्ञा सूं मैं अठे आयो हूँ और बीज ने थावर रो बार रामदेव जी रो जमो है और ए आखा जमे रा लेन आयो हूँ। रूपादे जी हाथ जोड़ और कह रे, धारू तू म्हारो गुरु भाई है और आयो ज्यूं पाछो जातो रे, थारा दिन आज घरे है और अगर मालदेव जी ने ठा पड़ गयो तो थने अठे ही पूरो कर दे भाई। आयो ज्यूं पाछो जातो रे। धारू मेघवाळ रूपादे जी ने हाथ जोड़ के, बाई सा, म्हारे घरे आप एक पैर नी मांडोला तो म्हारो जागण है जको सफल नी वेला। इण वास्ते आपने एक घड़ी तो आपने कीकर करन म्हारे जागण में थाने आवणो पड़ी। रूपादे जी कह रे, धारू, बारे नागी तरवारां रा पोरा लागोड़ा, मैं रात रे समय रे मायने बारे नी जा सकूं और मैं थारे जागण रा भाई आखा नी लेऊं। तो धारू मेघवाळ जको कह्यो, मैं पाछो घरे नी जाऊं, अगर आप आखा नी लेवो तो मैं अठे ही रहूं, चाहे मरणो कबूल है। जिण टेम रूपादे जी कह्यो के बम्बी रे मायने ताखो नाग है, म्हारो धर्म रो भाई है, और विने ताके नाग ने जाय और कह न आवरो बीज और शनिवार रे दिन रूपादे जी महलां में बुलायो है। वो हाँ भर लेई तो मैं थारे जागण रा आखा लेऊं, नहीं तो भाई हरगज ही नी हालूं थारे जागण में। तो धारू मेघवाल बम्बी माथे जाय और ताखे नाग ने आवाज लगाई। ताखो नाग बारे आयो और धारू मेघवाल केवे, बीज और शनिवार रे दिन आपरे बहन है जको, आपरे बाईसा है जका थाने महल में बुलाया है। तो वो ताखो नाग है जको केवे, मारे बहन ने जान कह देजो हेले रे हमसे मैं आऊंला। अब धारू मेघवाल रूपादे जी रे कने आवे और वा बात बताई तो रूपादे जी हाथ रे मायने आखा लेवे और रूपादे जी कह्यो, धारू जा घरे और तन मन ऊं थारे घरे जागण जगा और 2 घंटा तो जरूर ही आऊंला मैं। अब धारू मेघवाल रे घरे रामदेव जी महाराज रो जागण और 84 सिद्ध, स्वयं भगवान चार भुजा रो नाथ राम जी खुद आयोड़ा, उठे प्रगट होयोड़ा। अब रूपादे जी रो इंतजार करे सब, जितनी भी प्रजा बैठी पब्लिक, के भाई रूपादे जी नी आया जिते जागणियो अडोड़ो है। अब रूपादे जी कांई तो देखो, बी नाग ने आवाज लगावे और कांई बात बणे। अरे नाग राजा, के तने आई नींद नैणा मेरे, अरे के तू आणो भूल गयो, के तने आई नींद नैणा। बाई रूपादे तने बुलावे। आज आणो रे भाई भूल गयो, के तने आई नींद नैणा में। बोलो अजमल अवतार की। रूपादे जी उण नाग ने याद करे, अरे नाग राजा के तने आई नींद नैणा में, के तू आणो भूल गयो। अरे बाई रूपादे थने बुलावे रे नाग राजा, आज जागणिये में मने जाणो। जिण टेम रे मायने वो नाग फणा तणो हो और पूंछड़ी तणो कांई महल में पहुंचे और कह्यो, बोलो बाईसा। रूपादे जी कह रे नाग, बहुत दिन याद कर थारी मैं जान बचाई और थे मने कह्यो कि बहन थू मारी जान बचाई तो आज मैं थारो धर्म रो भाई हूँ। अब भाई रो ठा अठे पड़ी मारे। आज मने धारू मेघवाल रे घरे जागण में जावणो है और मारी सेज री थने रुखाळी, सेज पूरी सौंपन जाऊं और दुसालो ओढ़ ले और मारो गहणो है जको थारे पूंछ रे बांधूं और थोड़ी थोड़ी पूंछड़ी पटकबो करजे और धीरे धीरे धीमी गति हूँ थोड़ी सांसा लेजे और मारो पति अगर आई जावे अठे तो थोड़ी नजर ठंडी राखजे, फोटो मती खेंचजे। अगर पैंकड़ बोला दिया तो मारी भक्ति है जकी एलप हो जावेली। अब सर्प ने पोढ़ाए और रूपादे जी महलां सूं नीचा उतरे और कांई बातां बणे। आगे नागी तरवार रा पोरा लागोड़ा फोळिया, रूपादे जी जान के थोड़ा दरवाजा खोलो। वे फोळिया कहे पेंसिल देवो कांई? रूपादे जी कहे पेंसिल तो भाई देवणिया ही देवे है, पण मारे हाथ रे मायने 1.25 लाख रो कांकण है जको मैं दे दूं। एक जणो कहे रे ठीक ही है नी, 300 रुपया दे 12 महीना रा, 1.25 लाख रो कांकण देवे रूपादे जी, ठीक है, आज दिन घरे। एक जणो कह्यो थारो बाप मालिये ने ठा पड़गो तो गोडो देन हा काढ़ी माथे। आंतरा बारे कढा दे, विने ठा पड़गो मालदेव जी ने तो आपां तो ताळा नहीं खोलां। जद रूपादे जी रामदेव जी ने आवाज लगाई, पुकार करी, के रे बाबा, ए दुष्टी ताळा को खोले नी और मने धारू मेघवाल रे घरे जागण में जावणो है। तो रामदेव जी महाराज री कृपा हूँ वां फोळिया रे माथे नींद री जरा फिरी, राफा गोदियों 6-6 फुट लारे और ताळा है जका खुल जावे और रूपादे जी कांई महलां सूं बारे निकले और कांई बातां बणे। अरे भाई की आया वो गुरुदेव राय रूपा जमले पधारो रे। हाँ। भाई की आया वो गुरुदेव राय रूपा जमले पधारो रे। हाँ। थोड़ो इको बनाओ। अवतार की।